गांव खटिया पार्टी के जम्मो दाई दीदी संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, हमन तुमन के गांव में आए हन अउ तुमन के अतका मया दुलार ला देख के दाई लेके मोर आंसू चुचुआ गे। बाप पुरखा म कभू जस गीत नइ देखे हन कहूँ, आज तुमन एमेर आके भूखा नंगा सही खड़े हो, कुकुर माकर सही मुंह ला फार के देखत हो, त समझ सकत हा तुमन के भावना का हे। साचा है एक तेरा ही दरबार माँ, हम सब बातें खोल सफलता के द्वार माँ, हम सब ला तैं दे मया दुलार माँ। संगवारी हो, 5 मिनट बस अउ, तहाँ तुमन के प्रोग्राम चालू चे। ओतका टाइम ले तुमन ला मैं एक ठो शायरी सुनात हूँ। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे, झांकी के मजा कहाँ पाबे? त मैं कथों, खटिया पार्टी आबे, खटिया पार्टी आबे, लेना हे मजा झांकी के, त खटिया पार्टी आबे, खटिया पार्टी आबे। जल्दी चालू कर बेटा, नहीं त मारो खाबे। डीजे वाला बेटा, एक ठो गाना चला, तहाँ प्रोग्राम चालू चे। ये देख, ये डोकरा के चाल ला, खाइस तहाँ मरहा बरोबर सुताइचे। अरे ये, चल ना डोकरा, जस गीत देखे जाबो। मैं नहीं जावा वो, तैं जा, मोला बड़ नींद लागत हे निपोर। ये हले, कुकुर मन भुकथे संग म चल कहत हता। ता का मैं कुकुर मन के दमांद ओं, मोला नहीं भुकही? हव, कुकुर मन के दमांद अस तैं हा। अच्छा, तोर बाबू हा कुकुर ए? परही थपरा हे ना त खटियाच म निपट जाबे। चल ना डोकरा, लइका मन उहाँ दूध भात अउ पूड़ी मिलही कहत रहिसे। आई, सही म, मोर कटोरा ला धर। आवा सरपंच, आवा, बइठा, बइठा। बइठे बइठे के टाइम नहीं हे मोर पास। प्रोग्राम ला कै बजे शुरू करत ह जी? ये दे बस, एक बुलेरो आदमी अउ आथे तहाँ शुरू चे प्रोग्राम हा। बनेच आदमी हे का भैया? हावय गुड्डू, हावय, बनेच आदमी हे, फिर एक दू झन के कमी अउ हो जाही। ये काम करा ना गुड्डू हो, तुमन भैंसा अउ शेर बन जावा। ले ना, मैं शेर बन जाहूँ, नहीं लागे। साला बुटारी, तैं काय बनबे रे? शेर मैं बनहूँ, तैं भैंसा बनबे। शेर मैं बनहा, शेर। हाँ, त दे गुड्डू हो, भैंसा बन जाही। भैंसा वैसा तोर लइका मन ला बनाबे, मैं शेर बनहूँ एती। अबे, बन जा ना भैंसा रे, कौन सा तोला देखही आदमी मन, अंदर म तो घुसरे रहिबे। ये हा बनही भैंसा, नी लागे। देखबे बेटा, बीच स्टेज म तहाँ गोबर मत दे देबे, तोर दाई हा झउहा धर के आ जाही। ये दे देखा गा, ए हमर मजाक उड़ाथे, मैं नी बनों निपोर भैंसा वैसा। अरे गुड्डू, अइसना नी कहय, ये जस गीत ए, काकरो मजाक नी उड़ाय। अउ दे सूट बूट म बइठे हे ते कोन ए जी? ओ हा, भैंसासुर ए, भैंसासुर, राक्षस। त ये तो सूट बूट पहिन के आए हे जी, एकर ड्रेस कहाँ हे? अरे ये बिचारा के ड्रेस ला मुसवा भोलका कर दे हे जगह जगह। ये सारा मुसवा मन राक्षस ले पार हो गे हे। ओ दिन मोर चड्डी ला चीर दे रहिसे। माँ चंडी माई की जय, माँ मनका दाई की जय, माँ महामाया की जय। गाँव खटिया पार्टी के सब्बो दाई दीदी भाई भैया मन ला हमर जस गीत पार्टी के तरफ से जोहार हे, सादर नमन हे भैया हो। ये लइका, चल ओती बइठ, इहाँ हुसियारी मार के खड़े हस। मैं का छेकत हों तोला गा, चुपचाप प्रोग्राम करवा निपोर। सारा चिरहा बनियाई, बइठबे धन नहीं, तोर बनियाई ला चिरत मारहा फिर। त भैया रागी, मस्त देवता मन भगवान शिव के, महादेव के भक्ति म डूबे हे अउ महादेव ला जपत हे। अउ का कहत हे, का कहत हे भैया? डोरी सांस के बंधे बम भोला ले, डोरी सांस के बंधे बम भोला ले। शिव शिव ही शिव जीव हे, शिव शिव ही शिव जीव हे, पचरतन बम भोला ले, जाना तोला मोला हे। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। त भैया रागी, देवता अउ संत महात्मा मन तपस्या म लीन रहे, महादेव के आराधना ला करत रहे। तहाँ उतने टाइम दैत्यराज महिषासुर टपक जाथे। ही हा हा हा, ही हा हा हा, ही हा हा हा। अरे डोकरा हो, तुमन के बहुत होगे, चला उठा अब, मोर भक्ति म लग जावा तुमन। हू आर you बेटा? आय, काय किथस निपोर? मुटका म मारहा ना त तोर मुड़ी फूट जाही। पढ़े लिखे के दिन म ये सिंग बरोबर हेयर स्टाइल बना के घूमत हस। अउ ये बिचारा भैंसा पीला ला दुख देथस। ओ लो लो। ये डोकरा, एती सुन एती, मोर नाव हे दैत्यराज भैंसासुर। अउ जादा मोर भैंसा ला उलू लुलू मत करत रही, चाबही त तोर हाथ मुरकेटा जाही। या, हट निपोर। मोला जगत पिता ब्रह्मा ह वरदान देहे हे, मोला कोई देवता नहीं मार सके, न कोई सुर। अब बतावा तुमन दुनों कोई, मोर भक्ति ला करहा के नहीं? हमन के काय अटके हे रे, तोर भक्ति करबो? हमन सिरिफ भगवान महादेव के बस करथन भक्ति ला। तोर बुद्धि भ्रष्ट हो गे हे रे साधु, ले। त भैया रागी, ओ साधु मन देवता मन के पास पहुंच गे अउ सफ्फा बात ला, महिषासुर के अत्याचार ला बताइस। तब महिषासुर राक्षस ला देवता मन एक बार समझाए के कोशिश करे बर आइस। तुमन म के भैंसासुर कोन ए रे? काय होगे रे, हैं? का होगे? तोर बहुत शिकायत आथे रे, हैं? साधु संत ला मारत पीटत हस। हमन से लड़, कतेक बड़ लड़ैया हस तें। मोला वरदान मिले हे, न दानव न मानव, कोनो नहीं हरा सके। कोन रे, बतावा ए मन ला। हमन का जानबो? साला डेट पोल, तोला तो मैं बाद म बतात हंव। मोर नाव हे दैत्यराज महिषासुर। तैं का झांकत हस बे? देखत रहें, सिंग तो जागे हे, फिर पूछी जागे हे कि नहीं? एक बार लॉलीपॉप ला कैसे धरे हस? ये लॉलीपॉप नो हे बेटा, परही त इही जगह चेपट जाबे। ले चला चला, मोर गोड़ हाथ ला दबावा तुमन। घोर अनर्थ, हमन देवता होके तोर गोड़ हाथ ला गरबो रे। तुमन अइसे म नइ माना रे, अब तुमन के बैंड बजाएच बर लागही। ले निपट। चल रे भाई चल, महादेव के पास चल, ओही ह एला निपटाही। जावा जावा, देखत हँव महूँ हा, कोन देवता ऊपर हिम्मत हे मोला मारे के तेला। त भैया रागी, हाँ। महिषासुर के अत्याचार ले सब कोती त्राहिमाम, त्राहिमाम करत हे। सब देवता, सब संत मन मिल के महादेव के पास गिस अउ इस समस्या के हल पूछिस। भैया रागी, महिषासुर के अत्याचार ह बहुत बढ़ गे, त महिषासुर के अत्याचार ला मिटाए बर ब्रह्मा, विष्णु अउ महेश अउ देवता मन मिल के अपन तेज से माँ दुर्गा ला उत्पन्न करिन। हाँ भैया। मैया दुर्गा नारी शक्ति, मैया दुर्गा नारी शक्ति। दाई लेवत हों तोर नाव, दे दे मोला तोर छाँव। दाई लेवत हों तोर नाव, दे दे मोला तोर छाँव। मोला डर लागत हे भैंसा, कोन आथे न कोन। तैं काबर डराथस रे थरथरहा निपोर? न मोला देवता मार सके, न राक्षस, न कोनो मनखे। फेर हमन ला तो निपटा दिही न गा। एकर गोठ ला सुन के भगवान कसम मोर गोड़ हाथ कांपत हे। अरे राक्षस अन राक्षस, बी पॉजिटिव रहा, बी पॉजिटिव। तैं कोन अस माता? मैं दुर्गा हूँ, तोर काल। अच्छा, त देवता मन तोला भेजे हे? हा, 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 हा। देवता मन के हिम्मत टूट गे मोर आगू, जेन तोला भेजे हे। तोर अंत समय आ गे हे रे भैंसा। पहली तो तैं मोर चेला मन सो निपट। चल तो रे डेड पोल, तोर वफादारी दिखाए के समय आ गे। अरे, डेड पोल ला निपटा दे हे। करिया बिलवा, आगू आ तो रे। मैं नइ आँव दादा, मोला डर लागथे। अबे, एला लड़। ये दई मोर गोड़ हाथ कांपत हे निपोर। ये काय माता हे रे, कोई नइ टिकत हे। आयरन मैन, तहीं ह लास्ट उम्मीद हस मोर। भाग निपोर। अउ कोन कोन ला भेजबे रे भैंसा? भेज, भेज। अउ काला भेजहूँ, सब ला तो निपटा दे हे। मोला तो सुरसुरी फटक्का सही जला दे हे, फेर मोला नइ सकस। त भैया रागी, महिषासुर के गरब ह कम होत नइ रहिस, अउ माँ दुर्गा संग लड़ाई माते रहिस। महिषासुर दानव सो माते हे लड़ाई, माते हे लड़ाई भैया, माते हे लड़ाई, माते हे लड़ाई भैया, माते हे लड़ाई। अरे महिषासुर अधर्मी, सुधर जा, तोला मौका देथों। तैं मोला काय मौका देबे? ये ले। तोर पाप ह बढ़ गे महिषासुर, अब तैं नइ बाँचस। अरे मर जहाँ त मर जहाँ, फेर तोर आगू झुका नहीं। अब तोर यही मर्जी हे ना भैंसासुर, त ये ले। जय जय भैंसासुर। त भैया रागी, माँ के इही प्रताप ला, ओकर ममता ला अउ ओकर नारी शक्ति ला नवरात्र के हमन ओकर महिमा के गुणगान करथन। आवा, ये गीत के द्वारा तुमन ला समझात हँव। माँ दुर्गा की जय। नौ दिन बर आए वो।